छपु आधुनिक बाखं ज्वना वया। बाखंया नां खः हाकुचा। बाखं च्वमि यज्ञरत्न ताख्वाः। बैस जाया वयाः नं थःगु ख्वाःया रूप मदयाः ब्याहा याये मफयाच्वंम्ह छम्ह ल्याय्म्ह हाकुचा बाखं मलं थःगु ल्याय्म्ह सूया कारणं वइके वःगु यौनिक विकासं यानाः वइ बौनं वइत कःघाये मफुगु व काय्‌त कःघायेत थः त्वाः नायःयात ग्वाहालि काः वनेमाःगु खँ कुलातःगु दु। न्यने बाखं हाकुचा। बाखं थथे न्ह्याइ। हाकुचा, थ्व वइगु नां खः। जुइफु वइ मेगु नां नं दु जुइ। तर वइत सकसिनं हाकुचा धकाः सःतीगु खः। थुलि खः कि वइत हाकुचा जक मखुसे हाकु दाइ धकाः सःतीपिं नं मदुगु मखु। थ्व धाःसा वइत दाइ धायेमाःपिन्सं जक हाकु दाइ धकाः धाइगु खः बाय् सःतीगु खः। थुकी चा आखः ग्वः छगः क्वपुलाः सःतीगु खः। खय्‌त ला व हाकुम्ह मनू मखु, वया ला वं हाकुसे मच्वं। धयां व तुइसे च्वंम्ह नं मखु। वया ला वं छोरो रंग जुयाः समाःगु ख्वाः। वया बैस 25 दँ पुले धुंकल जुइमाः, अथेसां व थःगु बैस स्वयाः क्वँ खने दु। खयेमाः थ्व हे हुनिं व तःधिकः मजू, वइ थःगु बैसया मनूतय्‌गु दापुइ व चिधि। अथे चिधि जुयाः नं वया भुरिखा, प्वाः न्ह्याः वः, ख्वाः चाकलाः, ख्वालय् मिखा चिग्वः, अले वाकुधि न्ह्याः वः। वाकुधि न्ह्याः वःगुलिं ला मस्यू, वइ ख्वालय् भौख्वाःचा नं भचा न्ह्याः हे वः। गुकिं वइ म्हुतुइ दुने च्वय् वाकुधि छहाकलय् छुं छपः भुनातःगु दु ला धइथें च्वं। व न्हिलिबलय् थ्व हे वाकुधिया च्वय् च्वंगु लाबःबः ह्याउँक खने दः वइ। स्वये चिचाबालासया पति हाकःगु ह्याउँगु रिबन थें। अले त्वाथय् निसुसे च्वंक जक दुगु ग्वाय् थिक्रिंक खने दइ, स्वये मच्वंम्ह फ्वाँचिया धुसं थें। थ्व फुक्क छखे तयाः नं वइगु न्हाय्‌या खँ धकाः त्वःफिके मफइकथं न्ह्यःने दं वइ। वइ चाकःलाःगु ख्वाःपालय् न्हाय् पतिहाः, पतिहाकः जक खःसा ला छुं मखु। वइ न्हाय्‌या निपाः प्वालं थस्वः, थस्वयाः ला मस्यू छिंक च्वं, धाये चिप्वाः जक घ्यः द्यवइ जाः मगाःगु दलु पाःचा थें। थुकथं वइ ख्वालय् छुं छता हे बांलाः धाये ल्वःगु चिं खने मदु। खला वं न्हाय्‌कनय् स्वइबलय् थुपिं फुक्कं खनाच्वंगु दु। मेगु कथं धाये, थःगु ख्वाः बांलाक हे खनाच्वंगु दु। अथे खयाः नं वइ मनय् छु खँ बुया मवः। खः का, वइ थःगु पतिहाकः जक न्हाय्, उकिसं छिंक च्वनाच्वंगु न्हाय् प्वालं थस्वयाच्वंगु छता वइत यः मजू। वइ मनय् छकः निकः थुलि हे जक खँ बुया वः कि वइ न्हाय् भचा ताःहाकः जूसा ज्यू, छिंक मच्वंसा ज्यू। तर प्रकृतिं ज्याना हये धुंकूगु वं याये फुगु हे छु? थुकिं यानाः खइ वइत मनूतय्‌सं ताःहाकःगु खँ ल्हाये न्ह्याः मताय्‌कू। लँय् लाछि गनं थासय् सुयां व नाप ताःहाकःगु खँ ल्हानाच्वने यः मजू। उकिसं मिसात, मिसातय् नं ल्यासेपिं ला वइत छकः खनेवं हानं खनी धकाः लिलिचिला जुइ। तर थुकी वइ द्वपं हे छु? प्रकृतिं बाय् दैवं सुनां थ्व रूपी मनूया लु बियाः वइत थ्व हलिमय् तये हल, गुगु वं स्वयेमं स्यूगु मखु। तर धयां छु याये, वइगु बैसं धाःसा मेपिं मखुसां ल्यासेपिं मिसात नापं वइत स्वापू तये मास्ति वय्‌काच्वंगु दु, वय्‌का ब्यूगु दु, तसकं वय्‌के बियाच्वंगु दु। वइ म्हय् दुने जाजां वइच्वंगु ज्वःबनं व ल्याय्म्हसुलिं वइगु यय्‌चाःयात तिबः बिब्यूं वइच्वंगु दु। गुगु वं चाय्‌कं वा मचाय्‌कं थथः न्ह्यानाच्वंगु दु। अले वइत गन मिसात दु, ल्यासेत दु, अन वने न्ह्याया वइ। इपिं नाप खँल्हाबल्हा याये न्ह्याया वइ। ह्वःताः चूलात कि न्ह्याथे यानाः नं वं इपिं नाप खँ ल्हायेत कुतः याइम्ह जुल। स्वापू स्वाकेत कुतः याइम्ह जुल, तर फुक्कं ध्वंप्वालय् अर्थहीन, छुं खेँ मथ्वः। थुकथं व तःकःमछि निराश नं जुइधुंकल, हीमी नं चाये धुंकल। अले व न्ह्यागु जतन यायेत लिफः मस्वइम्ह जुल। हाकुचाया अबु दिलेमानं त्वाःम्ह, अर्थात् त्वाःया नायः साहु काजिमानिके 50 द्वः तक दां त्याकयातःगु जुयाच्वन। उकी ब्याज दां वं खुलाय् छकः पुलीगु बचं बियातःगु खः। थ्व हे ब्याज दां पुलीगु त्वः दय्‌काः हाकुचाया अबुं त्वाःम्ह साहु नापलाः वनेगु बिचाः याःगु खः। वइ त्वाःम्ह साहु नापलायेगु, नापलानाः त्यासा दांया ब्याज पुलीगु, अले छकः बिन्ति नं प्वंकेगु, बिन्ति यायेगु धाःसा हाकुचाया खँय् खः। थःम्हं बांमलाक न्यनेमाःगु खँ, न्यना वयाच्वनागु खँ, मनय् चितासू मदय्‌काः च्वनेमाःगु खँ। अले व हे खँ काजिमान साहुयात कन कि हाकुचात वं खँ न्यंके फइ धइगु वइगु बिचाः। हाकुचा काय्‌या व्यवहारय् आचरणय् ह्यूपाः वइ धइगु वया क्यातुगु भलसा। वइ आचरण भिनावनी, व्यवहार बांलानावनी धइगु वया क्यातुगु बिचाः खः। वं काजिमान साहुयात क्वमिलु जुयाः धयाच्वन, स्वयादिसँ रे साहु, जिं व काय्‌यात खँ न्यंकां न्यंके हे फुगु मखु। अथे छता जुइ मते, छन्त भिं जुइ मखु। आमथे सुइगुं सुइगुं खँ न्यनाः म्वाःमते सँ जुइगु ला छं? आम जःगु स्वभावं छन्त सुनां बी भम्चा धकाः गुलि धाये? आमथे धायेबलय् छु धाइ ले छं काय्? त्वाःम्ह काजिमान साहुं न्ह्यसः छुत। छुं धाइ मखु, जक म्वः न्यने थें न्यनाच्वनी, न्हाय्‌पनय् हे बांलाक दुहां वं ला मवं ला, दिलेमानं लिसः बिल। आः अथे मखु का, ग्वःदँ दत छं व हाकुचा काय्? दत नि साहु, 25 दँ धंक। व हे ला बैसं जाये धुंकूम्ह, बैसं जाये धुंकूपिं काय्‌म्हय्‌सित लिबाक इहिपाः मयासें तयातये मज्यू। सुइतं भम्चा छम्ह स्वके दुसा गय् जुइ? इहिपाः यानाः बी जिल का त्वाःम्वः साहुं भचा बिचाः यानाः धाल। खःसा वया ला समस्या, ग्वथाय् ग्वथाय् धाय्के छ्वये धुन। अले सुनां भम्चा बीगु खँ मल्हाः। छाय् अथे? वया ला मस्यूगु धइगु, जुइफु काय् ल्हातय् ज्या मदुगु, अले ब्वनातःगु नं गाःम्ह मखु। त्वाःम्वः साहु भचा घुरे जुल। हानं ग्वाराक्क लः दासि वः थें वइ म्हुतुं सः पिजुल। छं न्हापा हे धयाच्वंगु खँ जकं फुक्कसिनं स्यूगुलिं खः ला? मखुसा ला गुज्वःपिं गथे च्वंपिं मनूतय् ला इहिपाः ब्यनाच्वनी। व हे खः साहु, जिं थ्व थ्वाथःम्ह मचायात अथे लाज सरम मदय्क छता सना जुइ मते धकाः धयाच्वना नं ला? छाय् हानं छु सं जुल? व हे पासापिनिगु खँ न्यनाः व देय् ननीच्वंम्ह द्यःमांयाथाय् वन। थुलि धयाः दिलमां दंग जुइक छकः न्हिल। अले धयाः इन, द्यःमां आसनय् च्वना बिज्याःबलय् लाखे वइत फ्वंके बिल हं। थुलि धयाः दिलमां दित। व भचा अकमकय् जुल। थुकिं त्वाःम्वः साहुया जिज्ञासा च्वन्ह्यात। वं याकनं न्यन, मखु हो, छु धायेत्यनागु छं? फ्वंके बिल हं धकाः। छु फ्वंके बिल धा रे? फ्वंके बिल धइगु अर्थ खः साहु, थ्व थ्वाथःम्ह काय्‌मचां फ्वन हं, वइत यय्‌कीम्ह मिसा छम्ह चूलाः वये माल धकाः। बाय् मेगु कथं धाये, वइत कलाः छम्ह चूलाः वये माल हं धकाः। थुलि धयाः दिलमां हानं छकः मारी न्हिल। अले हानं धायेगु न्ह्याकल, छु धाये साहु, जि थः हे साप मछाःसे च्वं। थ्व जकं जुइगु खः ला? स्वयादिसँ, थथे धइगु नं जुइगु खः ला? मखु, अले द्यःमांनं छु धाल नि, धा ले। काजिमान साहु अधैर्य जुल। वइत दिलमांया नुगः खँ याकनं पुलाः स्वये मास्ति वल। द्यःमांनं धयाहल, दिलमांनं धायेगु यात। द्यःमांनं हँय् खेँय् छगः बी, उकिं मन्त्र थानाबी। अले वया खेँय् गन छेँय् ल्यासेम्ह मिसा दु, व छेँया पौ पुइक वांछ्वया ब्यु। अथे वांछ्वयेबलय् नं व छेँया झ्यालय् बाय् लुखाय् ल्यासेम्ह मिसा दुगु इलय् जूसा दक्वसिबय् ज्यू धाल हं। दिलमानं छगू हे सासलं खँ उलाः यंकल। अले हानं दंग जुइक न्हिल, धाल, अथे जकं जुइगु खः ला? थ्वाथःम्ह काय्‌मचा, द्यःमांनं धाःगु खँ पत्याः याना जूगु मखा जुइ, थ्व मूर्खम्ह मचां। मखु, व हाकचां अथे हे यात ला ले? अथे हे, हँ? व द्यःमांनं धाःथें यात ला धयागु नि। व हे खः साहु, द्यःमांनं धाःथें यात जक मखु, स्वकः प्यकः याना स्वत हं। स्वकः प्यकः याना स्वत। मखु, आम छु धयागु छं? धइगु अर्थ खः, वं निकः तक खेँय् वांछ्वःबलय् लाखे पौ पुइके मफु हं। पलिं तुं लानाः खेँय् अन हे तज्यात धाल। दिलमान हानं न्हिल। तर थ्व वया न्हिला कृत्रिम मखु, बरु वया न्हिलाय् विषाद व तं ल्वाकः ज्या, न्हिन्यू व तक्क दित। तर वइत थ्व न्हिला त्वाःम्वः साहु काजिमानया दुनुगलय् वनाः द्यः वन, गुकिं वइत गाक्क गम्भीर यानाबिल। वं छुं धायेत थःगु म्हुतु बाय्के जक त्यन, दिलमानं थःम्हं हानं धायेगु यात। मूर्ख मचा, थ्व जकं जुइगु खः ला का? अले हानं मेगु खेँय् मेगु हे छेँय् पलि ताके यानाः वांछ्वः जुल हं। ग्वकःमछि थुकथं खेँय् वांछ्वः जुल हं। न सुं मिसायात वं नापलाये खन, न यय्के फत। अले त्वाःम्वः साहुया थःगु जिज्ञासा थाहां हे वनाच्वन। अले ग्व छु जुइ? थ्वाथः मूर्ख मचा। अले ला दकलय् बांमलाक म्हाइपुक धकाः ज्या यानाबिल वं। बांमलाक म्हाइपुक? छु धइगु व? व हाकचां उजःगु छु याये साहु, धाये मछालापुसे च्वं। धा रे, छु यात छं व मूर्खम्ह काय्? व हे का, पासापिनिगु खँ न्यनाः इमिगु हाहालय् लानाः न्हाय् ज्यनं मस्यू, न्हिकालं मस्यूम्ह मूर्ख। आम थथे धयाच्वनीगु च्वः छु खः? धा रे, तप्यंक प्यदंक। अले व मूर्ख चिता वया पासापिन्सं छु छु धयाछ्वत खइ मस्यू। वं हुँ अजिमा त्वालय् च्वंम्ह मिसा मचा धाल थें क्याम्पसय् ब्वं वनीम्ह धाःगु। दिलमानं खँ पूवंके मफुत, व भचा काकुमकु धाल। खँ पूमवंक हे व दित। धाय्कि सल्लं न्ह्यानाच्वंगु खुसिचा न्ह्यःने ध्वदु वःगु ल्वहंतय् हाः वं थें जुल। अँ, व मिसा मचा छु ले, छु धायेत्यनागु? व मिसायात थ्व मूर्खम्ह काय्‌मचां ल्हाः ज्वं वन थें मिसा ग्यानाः तिंन्हुयाः हाल हं, अले ला, अले अन धायेधुन मनूत मुन हं। मनूतय्‌सं छाय् छु जुल धकाः व मिसा चिके न्यनेकने यात हं। मिसां थःम्हं म्हं हे मस्यूम्ह मिजनं ल्हाः ज्वं वःगु खँ कन। फुक्कसियां थ्व मूर्ख काय्‌यात सुथां मलाःम्ह ताय्‌कल, निथु पिथु मुइका हल थें थ्व खँ वं जितः कंगु नं मखु, थःगु हरकतया खँ वं कने छालीगु नं गथे। व नं घटना जुयाः निन्हु स्वन्हु लिपा तिनि जिं न्यना। जितः ला न्यनेवं थुलि मछालाः वन, सी थें मछाल। थपाय्‌सकं जुसेंलि व हाकुचित छं छुं मधया ला, छुं मयाना ला? यायेगु ला छु याइ, धायेगु धाःसा मत्वःता साहु। छु धया ले तालय् मलाःम्ह मूर्ख चित? जिं ला थ्व खँ सीवं साफ संक ब्वःबिया, ब्वः जक ब्यूब्यूं मगाः चायाः छ ये हे मयल, थ्व छेँय् च्वने मते, पिहां हे हुँ धकाः नं धया। थपाय्‌सकं तक बौया ख्वालय् हाकः किकः वइम्ह छ, छ जि नाप च्वं वये हे मते, मयल हुँ, पिहां हे हुँ कुलंगार धकाः तक नं धया। आम थथे धइबलय् छुं लिसः ब्यू ला ले? व हे खः साहु, थपाय्‌सकं तक धयां छुं छसः न्वं म्वाः, म्हुतुइ धौ फिनाच्वंम्ह च्वन। उकिं थ्व मूर्खम्ह काय्‌मचां साप हे हाय्‌कल। जिं वयात लकय् यानाः नये अःपु मजुल। थ्व हे हुनि खः साहु, छितः थौं जिं 300 दानाया ब्याज नं पुले, अले थ्व मूर्ख काय्‌यात गथे यानाः कःघाये फइ धकाः छकः छिनापं साहुति नं ब्याके धकाः नुगलय् तया वयागु। छि त्वाःम्वःसागु खः, छिं न्ह्याथे धयादीसां जिगु ल्याः मरु। छिं धाःगु खँय् नाइनास्ति याइ मखु जुइ। छिं धाइगु खँ थ्व मूर्ख मचां न्यनी ताय्‌का, उकिं बिन्ति दु साहु। छिं छकः थ्व मूर्खयात खँ न्यंकादिसँ, ज्ञां बियादिसँ। थुलि धयाः दिलमान ब्याट्री फुगु न्ह्यवःसा थें तक्क दित। खँ कनाच्वंतले वया ख्वाः ह्याउँपालु जुइक थिनाच्वन। खँ कने सिधय्‌वं धाय्‌लि तेजविहीन जुल, न्हातुका कय् कुन। ध्यान बियाः न्यनाच्वंम्ह त्वाःम्वःसाहु काजिमानया नुगः नाल मखा जुइ, व छकः घुरय् जुल, अले धाल, ज्यू का दिलमान, जिं धायेत धयाबी, बरु हाकुचित छं हे छकः जिथाय् छ्वया हिँ। उखुन्हु त्वाःम्वःसाहु काजिमान नाप नाप वयाच्वंम्ह दिलमानया नुगः भचा सिचु, पलाः ख्वाँय् याउँ, धाय्‌कि झ्यातुगु कु छकू लँय् त्वःता वःम्ह थें। बाखं क्वचाल।